हेलो ओहो बमाজি হে বুলিয়ে বুলিয়ে মানে কি বলো একদম ঢের ঢের কে উলাতা है আৰু हाँ आज तो एकदम रातिपुआ से ही अपना बेडरूम बाथरूम हो रहा है আৰু रंगालाओ वो नहीं माने हमारा तो साग सब्जी खत्म हो गया है ना। हाँ तो हमारे घर में तो रंगालाओ का गाछ है। हाँ तो एकदम रंगालाओ ही खा रहा है आरो है माने रंगालाओ सोयाबीन का अंजा खाया है, रंगालाओ भाजा खाया है। हाँ रात को तो रंगालाओ और आलू पिटका भी खाया है। हाँ ये गर्मी के मौसम है ना तो रंगालाओ एकदम पेट में जाके एकदम ढेर ढेर करता है आरो। ओ नहीं साग सब्जी तो लाया ही था। हाँ ये आपको भी नहीं मिला था ना। हाँ कोलिताने को भी नहीं मिला, फिर डेका को भी नहीं मिला तो एकदम उन लोगों को दे दिया। हाँ डेका तो हमारे घर लंच भी किया 2 दिन। हाँ तो ऐसे भाग करके दे दिया ना तो अभी खत्म हो गया आरो। काटे नहीं काटे हेलो बमाजी तुझसे जो कहने थी दिल की बात लो आज मैं कहता हूँ आई लव यू। हे गजमुरा फोনত जी কথা পাতি আছো তই দেখছা না নাই এই মাই কথা এটা সুধা গেলি এলো ৰ সোনকালতে কও মোৰ হাগা লাগছি হাগি আহো নেকি কিন্তু এই চলি ইটা তই হাগবা যাবি না নাই মই ক'বা লাগব তো সেইটো কথা নহয় মাই হাগাটো তো মই হাগিমে কিন্তু গা জি ধুবা লাগব। আজি দেখছা না বাহিৰত কিমান বৈ ৰান্ধি আছে ঠাণ্ডা পাইছে গম পাইছা না আজি নুধু দে অলি মা এই মৰাণ নহা এই গৰমত কোনবাই গা নুধুই গেইছা না এপৰা তই কি খাই যে জন্ম দিছিলে বিহৰ গুটি চলিটো। हेलो ओ वर्मा जी हाँ ये मेडिसिन तो नहीं लिया है। हाँ ये बेसी होगा तो जाना पड़ेगा आरो। हाँ ए माई ये सागाल तो खूब गेलनु क्या ये हागबा गेसी बधय सी ऑनलाइन क्लासर नामत मोर हेडफोन डाल सिंगला इटा तक ब्लूटूथ स्पीकर तो लागे मोर ऑनलाइन क्लासत की होर ब्लूटूथ स्पीकर लागे ये हेगला मुक कोइ नाथखिबि रे जले खाइसा किनु तन्थे मुक एक আজি দিবা লাগব ৰ ই বৈধ্য লাই পাইছে কিন্তু দেই আকো নকতে ওই চলি হা কুকুৰ মিক্ৰিৰ নিচিনা কাইজা নালগিবি দে গা কিন্তু বয়া হৈ আছে চবকে আইফ্লাম বাসা কি কৰা যায় ও ৰ এইকেইদিন বেটাই এমামেল চাই আছে নহয় ভয়তে ৰাতি লাইটটো জ্বলে শুৱে দেউৰ তো বাজি বাথৰুমৰ লাইটটোও বন্ধ কৰি দেউৰ সানাপা ঐ সানাপা থু ওই বাথৰুমৰ কাষত কোন বাও ধেতৰিকা লাইনটো গ'ল দেখোন অৰা শুনিছানে বাও এনাবেল আহিছে চানাপা আধা হাগাকে মৰিব লাগিব না কেনাই মজা পাইছা বেটা ইটা হা তই এতে এই বাই তোৰ ব্লুটুথ স্পিকাৰটো দিছুন মোক মোৰ অনলাইন ক্লাছ আৰম্ভ হ'ব ইটা সোনকালতে দি এই চাই দি এ মাই পেটটো গেলে